पिताजी की मौत के बारे में ये बताया गया कि उन्हें नक्सलियों ने मारा था, पर ये सच नहीं है। उन्हें मरवाया गया था, क्योंकि पिताजी समझ चुके थे कि राजनीति बस्तर और ग्रामीण को नक्सलवाद पूरी तरह से खत्म करना चाहता है, क्योंकि ऊपर वाले कभी चाहते ही नहीं थे कि समस्या का निदान हो सके। हाँ, सिधवा हवन भोला भाला बस्तरिहा जी, डोंगरी नाचे जी करमा ताल मा, नदिया नाचे जी करमा ताल मा, कोयली गाए जी करमा ताल मा, हमर बस्तर नाचे। नवा भर्ती माओवादी सिपाही मन के मर्दानगी काट दिए जाथे, सोझे म नसबंदी कर दिए जाथे। डिटेल चाहिए तोला? मोर से डिटेल? बस्तर के सांसद सनकी राम मांझी के डिटेल चाहिए तोला? बगरे हे धुआं धुआं, बड़े बिहनिया, मारत हे ताना संग मा, बैरी पुरवैया। मैं ओकरेच ले बिहाव करहूँ, मैं नइ जी सकंव ओकर बिना, बाबू। चुप! आज के बाद तोर घोटुल जाना बंद। ध्यान ले सुन, जरूरी बात हे। देखव, तैं अउ तोर भैया बिना मतलब के मूतव तको नहीं। हमर पीढ़ी पहा गे, जे बस्तर मा रोजी मजूरी मा। पत्रकार ला कुछु होथे का? रे बली फूल।